दीदी बहिनी मन ला मैं निवेदन करथंव कि नारी नारी मत कहो, नारी नर की शान, और नारी से नर होत हैं ध्रुव प्रहलाद। तो पार्वती कथे, भोला, का बताऊं तोला? भगवान कसम, एक बात बतावा मोला। का बात हे? कि ये नारी मन के मतलब का होथे? का होथे? तो कथे, मर्यादा के नाम नारी। हाँ। मर्यादा के नाम नारी। तो बहिनी हो, ये मर्यादा ला मत भुलावा। जब तुही मन जींस पैंट पहिन ले हा, तुही मन टी शर्ट पहिन ले हा, तुही मन जूता ला पहिरिहा, त छोकरा पीला मन लुगरा थोरी पहिन। जय हो। तो यही लाज रखिहा बहिनी हो कि ये संसार में नारी के सम्मान होथे। जय हो। या देवी सर्वभूतेषु वह लज्जा रूपेण संस्थिता। संस्थिता। नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै।